पता बा उम्र का चलता हमनी के प्रिपरेशन के नाम पर जिंदगी के सबसे महंगा समय खर्च होता। एके सवाल के 4 गो ऑप्शन बा और चारों सही बा। ब्याह कब करबा, मर जाइब तब करबा, तैयारी कब ले करबो। भाई रे बाबू माई जब ये सब सवाल पूछेला नु तो कलेजा फाट जाला यार। अब शीशा में मुंह ना जिम्मेदारी लौकेला। भले आदमी समुंदर नियन शांत हो गइल बा, लेकिन लहर तो इतना बा कि किनारा डुबा दी यार। लइकन के जीवन के दुर्भाग्य है बाकी सब चाहिए क्या है। एक टाइम में नौकरियों चाहिए और घरों चाहिए। पढ़ाई करा तो प्यार छूट जाता, तैयारी करा तो गाँव और अपन लोग के देखा था सपना छूट जाता। अरे जीत के घर अइला के बाद भी काम हो जब सब छूटिए जाता। का कहबो यार, तनी के चक्कर में ज्यादा छूट जाता।